आकाशवाणी। खबरां जगमोहन शर्मा कोला। पैह्लें इस बेल्ले दियां खास-खास खबरां। विदेश मंत्री डाक्टर एस जयशंकर होरें आखेआ जे भारत ऐसे समें च जी20 दी अध्यक्षता करा करदा ऐ, जिसलै विश्व सतह पर एह्दियें आर्थिक उपलब्धियें, तकनीकी ते डिजिटल प्रगति दी पंछान थ्होआ करदी ऐ। समूलचा मुल्ख अज्ज विश्व संस्कृत दिवस मना करदा ऐ। जम्मू कश्मीर च सलाना अमरनाथ जी दी यात्रा अज्ज संपन्न होई गेई। दक्खन अफ्रीका दे जोहानिसबर्ग च इक बहुमंजिला इमारत च अग्ग लग्गने दी घटना च घट्टोघट्ट 63 जनें दी मौत होई गेई ऐ। ते यूएस ओपन च भारत दे रोहन बोपन्ना ते उंदी ऑस्ट्रेलियाई जोड़ीदार मैथ्यू एबदेन दी जोड़ी दूए गेड़ च पुज्जी गेई ऐ। ते हून खबरें दी तफसील। विदेश मंत्री एस जयशंकर होरें आखेआ ऐ जे भारत होरनें मुल्खें कन्नै रमानदारी आह्ले सरबंधें दा हिमायती ऐ। यूक्रेन ते रूस बश्कार जारी संघर्ष दा हवाला दिंदे होई उनें आखेआ जे कोई बी युद्ध नेईं चांह्दा, कीजे एह्दे करी तेल, खाने-पीने दे समेयान, अन्न दाने ते रसैनी हैलें दियें कीमतें च बड़ा मता बाद्दा होआ ऐ। अज्ज नमीं दिल्ली च जी20 अध्यक्षता दे कुल संसारी सतह पर एह्दा असर विशे पर लोआए गेदे इक कार्यक्रम गी संबोधित करदे होई विदेश मंत्री होरें आखेआ जे भारत दा जी20 दा नेतृत्व केईं मायने च बड़ा खास ऐ, कीजे भारत ने इसी इक आधिकारिक कार्यक्रम आंगर नेईं, सगुआं इक राश्ट्री समारोह दे रूपै च आयोजित कीता ऐ। जयशंकर होरें अग्गें आखेआ जे भारत जी20 दी अध्यक्षता ऐसे समें च करा'रदा ऐ, जिसलै ओह्दियें आर्थिक, तकनीकी ते डिजिटल उपलब्धियें ते समर्थ दी दुनिया भरै च वाहवाही होआ करदी ऐ ते इनें क्षेत्रें च ओह्दा रुतबा ते साख बड़ी मती बधै करदी ऐ। उनें आखेआ जे भारत ने इनें क्षेत्रें च अपनी क्षमता दा प्रदर्शन करने दे कन्नो-कन्नी लोकतांत्रिक मुल्लें पर बी जोर दित्ता ऐ। उनें आखेआ जे एह्दे नै भारत गी दुनिया च इक विशेष थाह्र ते पंछान हासल होई ऐ ते अज्ज सारी दुनिया बड़ी मेद कन्नै भारत आह्ली बक्खी दिक्खा करदी ऐ। उनें आखेआ जे चंद्रयान 3 दी कामयाबी कन्नै पूरी दुनिया गी भारत कोला प्रेरणा हासल होई ऐ। संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषद च सुधारें बारै पुच्छे गेदे इक सोआलै दा परता दिंदे होई उनें आखेआ जे सब्भनें शा मती आबादी आह्ला मुल्ख ते दुनिया दी पंजमीं सब्भनें शा बड्डी अर्थव्यवस्था होने दे नाते भारत गी सुरक्षा परिषद कोला बाह्र नेईं रक्खेआ जाई सकदा। राश्ट्री राजधानी दिल्ली च 9 ते 10 सितंबर गी औंदे जी20 शिखर सम्मेलन आस्तै त्यारियां कीतियां जा करदियां न। केंद्र सरकार ते दिल्ली सरकार तैह्त सब्भनें अस्पतालें च चिकित्सा ते कुसै आपात स्थिति कन्नै निब्बड़ने आस्तै पूरे इंतजाम कीते गे न। सरकार 18 थमां 22 सितंबर तोड़ी पंजें दिनें लेई संसद दा इक विशेष इजलास लोआग। संसदीय मामलें दे मंत्री प्रहलाद जोशी होरें अज्ज नमीं दिल्ली च एह्दे बारै जानकारी दित्ती। 9 ते 10 सितंबर गी राश्ट्री राजधानी च जी20 शिखर वार्ता दे किश गै दिनें मगरा लग्गने आह्ले संसद दे इस इजलास दे एजेंडे बारै आधिकारिक तौरा पर अजें किश बी नेईं दस्सेआ गेआ ऐ। अज्ज विश्व संस्कृत दिवस ऐ। इस मौके प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें सब्भनें संस्कृत प्रेमियें दी सराहना कीती, जेह्ड़े इस बड़ी मती प्राचीन भाशा, जिसी सब्भनें भाशाएं दी जननी बी आखेआ जंदा ऐ, गी बढ़ावा देने लेई कम्म करा करदे न। सोशल मीडिया पर पाई गेदी अपनी इक पोस्ट च प्रधानमंत्री होरें लोकें अग्गें अपील कीती जे ओह् इस महान भाशा दा सम्मान करन ते संस्कृत च घट्टोघट्ट इक वाक्या जरूर सांझा करन। प्रधानमंत्री होरें आपूं बी सोशल मीडिया पर इक वाक्या संस्कृत च सांझा कीता। विश्व संस्कृत दिवस इस भाशा दे प्रति जागरूकता पैदा करने लेई मनाया जंदा ऐ, जेह्दे च प्राचीन विद्वानें ते ऋषियें धर्म ते दर्शन सरबंधी अनेक ग्रंथ लिखे दे न। भारतीय जनता पार्टी ने अज्ज मुंबई च अपनी बैठक सोआं पैह्ले विपक्षी गठबंधन आईएनडीआईए गी स्वार्थी गठजोड़ दसदे होई ओह्दी नुक्ताचीनी कीती। नमीं दिल्ली च मीडिया गी जानकारी दिंदे होई पार्टी दे प्रवक्ता संबित पात्रा होरें दोश लाया जे एह् मजबूरी दा गठबंधन ऐ, नां के कुसै शक्ति दा। उनें आखेआ जे ऐसी विपक्षी बैठकां राश्ट्री जनतांत्रिक गठबंधन, एनडीए, आस्तै नमियां नेईं न ते एह् 2014 ते 2019 आह्ले लोकसभा चुनाएं थमां पैह्लें बी लग्गी दियें ऐसियें गै विपक्षी बैठकें जनेहियां न। श्री पात्रा होरें आखेआ जे इस चाल्ली दा गठबंधन पैह्ले बी बनाया गेआ हा, पर विपक्षी दलें आपस च टकराव शुरू करी दित्ता। उनें आरोप लाया जे इस गठबंधन दे दल भ्रष्टाचार च मुलव्वस न ते उंदा एजेंडा भ्रष्टाचार सोआं कथित तौरा पर मते थमां मता लाह् ठुआना ऐ। एह् खबरां तुस आकाशवाणी परा सुना'रदे ओ। जम्मू कश्मीर च महंत दीपेंद्र गिरी होरें श्री अमरनाथ जी दी गुफा थाह्र अज्ज खीरी पूजन कीता, जेह्दे मगरा बाह्ठें दिनें तगर चली दी श्री अमरनाथ जी दी 2023 ब'रे आह्ली यात्रा संपन्न होई गेई। एह् यात्रा 1 जुलाई गी शुरू होई ही। इस ब'रे 4,70,000 थमां मते श्रद्धालुएं पवित्र गुफा च मत्था टेकेआ ऐ। पिछले ब'रे 3 लक्ख श्रद्धालुएं पवित्र गुफा च मत्था टेकेआ हा। इस ब'रे खरी मती गिनतरी च विदेशी श्रद्धालु बी पवित्र गुफा दे दर्शनें लेई आए हे। अज्ज पवित्र गुफा च छड़ी पूजन कीता गेआ। एह् पूजा करीबन 2 घैंटें तगर चली। इस ब'रे श्रद्धालुएं लेई लोड़चदे मते सारे बंदोबस्त कीते गेदे हे। एह् यात्रा दौनें रस्तेआं पूरी चाल्ली व्यवस्था आह्ले ढंगै सिर जारी रेही। जम्मू कश्मीर पुलस, सेना ते केंद्रीय रिजर्व पुलस बल दे ज्हारां बद्दे सुरक्षाकर्मियें गी यात्रा आह्ले रस्ते पर तैनात कीता गेदा हा। पवित्र गुफा ते यात्रा रस्ते पर तक्क रक्खने लेई, निगरानी करने लेई हेलीकाप्टरें ते ड्रोनें दी मदद बी लैती जा करदी ही। तोआईं जम्मू कश्मीर दे पुंछ जिले च सलाना बुड्ढा अमरनाथ जी दी यात्रा बी अज्ज संपन्न होई गेई। पवित्र छड़ी मुबारक परतियै अज्ज पुंछ आह्ले दशनामी अखाड़े च आई गेई ऐ। दशनामी अखाड़े च छड़ी मुबारक दा जोरदार सुआगत कीता गेआ। ज्हारां बद्दे श्रद्धालु पवित्र छड़ी दे सुआगत लेई उत्थें पुज्जे दे हे। पुलसा दे दस्ते आसेआ छड़ी मुबारक गी रस्मी तौरा पर गार्ड ऑफ ऑनर बी पेश कीता गेआ। मुल्खा दे बाकी हिस्सें आह्ला लेखा रक्खड़ी दा ध्यार प्रमुखता कन्नै जम्मू कश्मीर च बी मनाया जा करदा ऐ। केईं लोकें इसी कल मनाया ते मते सारे लोक अज्ज बी इस ध्यार गी मना करदे न। रक्खड़ी दा एह् पवित्र ध्यार जम्मू कश्मीर च पूरे उत्साह कन्नै मनाया जा'रदा ऐ। एह् ध्यार भैनें ते भ्राएं बश्कार प्यार ते भरोसे दा प्रतीक ऐ। अज्जै दे दिन भैनां अपने भ्राएं गी रक्खड़ी ब'नदियां न ते उंदी नरोई सेह्त ते खुशहाली दी कामना करदियां न। भ्राऽ बी अपनी भैन दी सदा रक्षा ते मदद दा भरोसा दिंदे न। इस मौके पर अज्ज जम्मू च गासै पर रंग-बिरंगियां गुड्डियां दिक्खियां जाई सकियां। बच्चे बक्ख-बक्ख रंगें ते किस्में दियां गुड्डियां बधा करदे हे। फत्तू चौगान दे स्थानीय लोकें बड्डियां-बड्डियां गुड्डियां ते गुड्डे चाढ़ियै बड़े जोश कन्नै रक्खड़ी दा ध्यार मनाया। बाल निकेतन दे बच्चें जम्मू च एके ते समोध दी भावना कन्नै बड़े जज्बे कन्नै रक्खड़ी मनाई। इस मौके पर भैनें अपने भ्राएं दी बीनी पर रक्खड़ी ब'न्नियै अपनियें भावनाएं गी व्यक्त कीता। केंद्र ने सुप्रीम कोर्ट गी आखेआ ऐ जे जम्मू कश्मीर च चुनांऽ कुसै बी समें करोआए जाई सकदे न। इस बारे च फैसला चुनांऽ सरबंधी पैनल गी लैना ऐ। पंज जजें दी पीठ, जेह्दी अध्यक्षता भारत दे प्रधान न्यायाधीश न्यायमूर्ति डी वाई चंद्रचूड़ होर करा'रदे हे, गी एह् जानकारी दित्ती गेई। सोलिसिटर जनरल तुषार मेहता होरें आखेआ जे जम्मू कश्मीर च चुनांऽ करोआने बारै फैसला भारतीय चुनांऽ आयोग ते मतदान सरबंधी पैनल ने लैना ऐ। मेहता होरें पीठ गी दस्सेआ जे जम्मू कश्मीर च चुनांऽ त्रै चरणें च होङन। पैह्ले पंचैतें दे चुनांऽ करोआए जाङन, दूए नंबरा पर म्युनिसिपल चुनांऽ ते फ्ही विधानसभा दे चुनांऽ करोआए जाङन। केंद्र ने आखेआ ऐ जे जम्मू कश्मीर या राज्य दा दर्जा परताने बारै समें सीमा गी नेईं दस्सेआ जाई सकदा, पर एह् गल्ल साफ ते स्पष्ट ऐ जे केंद्र शासित प्रदेश दा दर्जा आरजी ऐ। जम्मू कश्मीर प्रदेश जांच एजेंसी, एसआईए, ने अज्ज अट्ठ फरार आतंकवादियें ते उंदे सहायकें गी गिरफ्तार कीता ऐ। एह् लोक आतंकवाद ते नेहियें होर गतिविधियें च शामल हे। डोडा जिले दे बक्ख-बक्ख पुलस थानें च इंदे खलाफ केईं मामले दर्ज कीते गेदे न। एह् फरार आतंकवादी नस्सने च कामयाब रेह् हे ते द्हाकें थमां छप्पियै र'वा करदे हे। इंदे चा किश आतंकवादी आम लोकें आंगर जीवन जीआ'रदे हे। फरार आतंकवादियें चा किश सरकारी नौकरियां बी करा'रदे हे ते किश अपना कारोबार करा'रदे हे ते किश ते अदालतें च कम्म करदे हे। इ'नेंगी टाडा ते पोटा अदालत जम्मू च पेश कीता जाग। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू होरें अज्ज छत्तीसगढ़ दे रायपुर च प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय च सकारात्मक परिवर्तन वर्ष दे राज्य सतह दे इक कार्यक्रम दा उद्घाटन कीता। अज्जै थमां द'ऊं दिनें दे छत्तीसगढ़ दौरे पर गेदियां राष्ट्रपति मुर्मू रायपुर ते बिलासपुर च केईं होर समारोहें च बी शिरकत करङन। शिक्षा ते विदेश राज्यमंत्री डाक्टर राजकुमार रंजन होरें अज्ज सिक्किम दी राजधानी गंगटोक दे चिंतन भवन च मेरी माटी मेरा देश कार्यक्रम दे समापन समारोह च शिरकत कीती। कार्यक्रम दा सरिस्ता सिक्किम यूनिवर्सिटी, विद्या भारती सिक्किम ते सिक्किम वीर गोरखा एक्स सर्विसमैन वेलफेयर एसोसिएशन आसेआ मिलियै कीता गेदा हा। तोआईं कर्नाटक दे शिवमोगा हवाई अड्डे पर अज्जै थमां हवाई डुआरियें दा सिलसिला शुरू होई गेआ ऐ। कन्नड़ भाशा दे मन्ने परमन्ने दे कवि कुवेंपु हुंदे चेते च बनाए गेदे इस हवाई अड्डे दा उद्घाटन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें फरवरी म्हीने च कीता हा। एह्दे पर 450 करोड़ रपेऽ दी लागत आई ऐ। एह् खबरां तुस आकाशवाणी परा सुना'रदे ओ। दक्खन अफ्रीका दे जोहान्सबर्ग च इक पंज मंजला इमारत च अग्ग लग्गने कारण 63 जनें दी मौत होई गेई ऐ। इस दर्दनाक हादसे च 40 कोला मते लोकें दे घायल होने दी बी खबर ऐ। दक्खन अफ्रीका दे सरकारी प्रसारक केंद्र दी आपात सेवा मुजब अग्ग स्हालने आलियां टीमां अग्ग स्हालने च लग्गी दियां हियां ते बड़ी मशक्कत दे बाद अग्ग उप्पर काबू पाया जाई सकेआ, पर इमारत दियें बारियें चा बाह्र आवा'रदे बड़े मते धुएं कारण बचाऽ कम्मै च कठिनाई आई। इस इमारत च रौह्ने आह्ले बेघर होई गेदे लोकें गी आरजी आसरमें च पुजाई दित्ता गेआ ऐ। जानकारी मुजब इस इमारत च 200 कोला मते लोक रवा करदे हे। दक्खन अफ्रीका दे आपात सेवाएं दे प्रवक्ता रोबर्ट मुलाओदज़ी होरें आखेआ ऐ जे इस इमारत च मते हारे लोक बिजन कुसै वैध लीज जां पते दे गैर कनूनी तौरा पर उत्थें रवा करदे हे, जेह्दे कारण उंदी पूरी जानकारी दा स्हेई-स्हेई पता नेईं लग्गी सकदा। पाकिस्तान सरकार ने मुल्खै च खंडू दी कमी गी पूरा करने आस्तै 10 लक्ख मीट्रिक टन खंड आयात करने दा फैसला लैता ऐ। पाकिस्तान दी सरकार 220 रपेऽ प्रति किलोग्राम दे स्हाबै खंड दा आयात करग। पाकिस्तान च पैह्ले सोआं गै मुद्रास्फीति उच्चतम स्तर उप्पर आई गेदी ऐ। इस फैसले कन्नै जनता पर मंग्हाई दा भार होर बी मता बधी जाग। पाकिस्तान बपार निगम ने ब्राजील च पाकिस्तान दे वाणिज्य दूतावास दे अधिकारी गी चिट्ठी लिखियै 1 लक्ख मीट्रिक टन खंड आयात करने दी बवस्था करने लेई आखेआ ऐ। अमरीकी ओपन टेनिस च भारत दे रोहन बोपन्ना ते उंदे आस्ट्रेलियाई जोड़ीदार मैथ्यू एबडेन मर्दें दे युगल वर्ग दे दूए गेड़ च पुज्जी गे न। उनें अलेक्जेंडर वुकिक ते क्रिस्टोफर ओकोनेल दी आस्ट्रेलियाई जोड़ी गी 6-4, 6-2 कन्नै हराया। तोआईं डेनमार्क दी वरिष्ठ खडारन कैरोलिन वोजनियाकी महिलाएं दे सिंगल्स दे अगले गेड़ च पुज्जी गेइयां न। उनें चेकिया दी पेट्रा क्वितोवा गी हराया। एह्दे शा पैह्लें दुनिया दी पैह्ले नंबर दी खडारन ते मजूदा चैंपियन पोलैंड दी ईगा स्वियातेक महिलाएं दे इक्कले-इक्कले मुकाबले दे त्रीए गेड़ च पुज्जी गेइयां न। उनें आस्ट्रेलिया दी डारिया सेविल गी 6-3, 6-4 कन्नै हराया। होरनें मुकाबलें च अमरीका दी कोको गॉफ ते कजाकिस्तान दी एलेना रिबाकिना बी अगले गेड़ च पुज्जी गेइयां न। तोआईं मर्दें दे इक्कले-इक्कले मुकाबले च दुनिया दे पंजमें नंबर दे खडारी नार्वे दे कास्पर रूड प्रतियोगिता सोआं बाह्र होई गे न। उनेंगी चीन दे झांग झिझेन ने हराया। उत्तर कोरिया ने आखेआ ऐ जे उन्नै दक्खन कोरिया सोआं सैन्य लक्ष्यें पर घट्ट दूरी दी दो सामरिक बैलिस्टिक मिसाइल दा परीक्षण कीता ऐ। सरकारी मीडिया ने दस्सेआ जे अमरीका दे बंब सुट्टने आह्ले ज्हाजें दी तैनाती खलाफ चेतावनी दे तौरा उप्पर एह् परीक्षण कीता गेआ ऐ। ते अखीरै च खास-खास खबरां इक बारी परतियै। विदेश मंत्री डाक्टर एस जयशंकर होरें आखेआ जे भारत ऐसे समें च जी20 दी अध्यक्षता सांभा करदा ऐ जिसलै विश्व सतह पर एह्दियें आर्थिक उपलब्धियें, तकनीकी ते डिजिटल प्रगति दी पंछान थ्होआ करदी ऐ। समूलचा मुल्ख अज्ज विश्व संस्कृत दिवस मना करदा ऐ। जम्मू कश्मीर च सालाना अमरनाथें दी यात्रा अज्ज संपन्न होई गेई। दक्खन अफ्रीका दे जोहान्सबर्ग च इक बहुमंजिला इमारत च अग्ग लग्गने दी घटना च घट्टोघट्ट 63 जनें दी मौत होई गेई ऐ। ते यूएस ओपन च भारत दे रोहन बोपन्ना ते उंदे आस्ट्रेलियाई जोड़ीदार मैथ्यू एबडेन दी जोड़ी दूए गेड़ च पुज्जी गेई ऐ। खबरें दे इस बुलेटिन च बस इन्ना गै।